भक्तों, भगवान गणेश की पूजा के साथ माँ लक्ष्मी की पूजा करने से भक्तों को विशेष फल की प्राप्ति होती है। भक्तों, इन दोनों देवी देवताओं की पूजा से सभी दुख दूर होते हैं। भक्तों, गणेश जी की कृपा से हमें रिद्धि सिद्धि की प्राप्ति होती है, साथ ही माँ लक्ष्मी की कृपा से गरीबी दूर होती है। तो चलिए भक्तों, अपने जीवन से गरीबी को दूर कर अपने जीवन को खुशहाल बनाने के लिए हम लक्ष्मी विनायक मंत्र का एक माला यानी कि 108 बार जाप कर लेते हैं। और भक्तों, मंत्र जाप से पहले मेरा आप सभी से निवेदन है कि आप सभी मंत्र की महिमा चैनल को सब्सक्राइब कर, वीडियो को एक लाइक कर, कमेंट में जय श्री गणेश और जय लक्ष्मी माता लिखना ना भूलें। चलिए भक्तों, मंत्र जाप आरंभ करते हैं। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम धृताभज्या लिंगितम बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशम कनकाभमीने श्रीगम सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनम मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानम कराग्र स्वर्णघटम त्रिनेत्रम
धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे
वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने
श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिंगितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं
धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं
कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्या लिंगितं बधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दंताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं
धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानय स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं वधीपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे
वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा। दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्र स्वर्णघटं त्रिनेत्रं धृतावज्या लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमीने श्रीगं सौमाम्ये गणपति वरवरदे सर्वजनं मे वसमानये स्वाहा।